सागरा सर्वे नदी नद समन्विताः ऋग्वेदो तजुर्वेदः सामवेदो यजुर्वणः प्रणवाक्यस्ततो वेदा कलशाम्ब समाश्रितः आकलशे एषुदापतिः पवित्रे परीक्षञ्चते उक्तैरग्नेषु वर्तते आपो वा इदकं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणापा आपः आपोऽन्नमापो अमृतमापः सम्भ्राणापा विराडापः स्वराडापः पच्चिन्धागुष्यापो ज्योतिगुष्यापो जोगुष्याप सत्यमाप सर्वा देवताः आपो भूर्भुवस्वरापो गंगे चैवने चैव कृष्णा गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु आयान्त श्रीमन्महागणाधिपति पूजार्थम् दुर्दक्षकारकाः कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष प्राणप्रतिष्ठापनमहं करिष्ये ओम मसुरे एते पुनरस्मासु चक्षो प्राणामिहनो देवोगम् जोपस्येवसोऽयमुच्चरन्तामनवते हृदया आरस्वस्ति अमृतं वै प्राणामृतमापः प्राणानेव यदास्तारमुपह्वयते श्रीमन्महागणाधिपतये नमः स्वस्तिरो भव वरदो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव विलासनं कुरु ओम गणपतिगुं हवामहे कविं कवीनामभवस्त्रवस्त्रवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः आनस्रवन्नोदभिस्सेदसादनं श्रीमन्महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोराज्यं समर्पयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमः आपो इष्टामयोपवस्थानावोर्जेददातनः महेरणाय चक्षुषे यो वश्वदमोरसः तस्य भाजेतेन औषधेरपमातरः तस्माद्रङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मदः आपो जनयदाचनः श्रीमन्महागणाधिपतये नमः शुद्धपदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरे शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम अभिवस्त्रा आसवसनानुषावृद्धेन सुदिगा पूजमानः अभिचन्द्रावर्तमेनो हिरण्यभ्यस्वाहा कृतिनो देवसोमा श्रीमन्महागणाधिपतये नमः वस्त्रार्थमिति अक्षतान् समर्पयामि ओम यज्ञोपवेतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं प्रस्तात् आयुष्यमग्रियं प्रथमं च शुभ्रं यज्ञोपवेतं बलमस्तु तेजः श्रीमन्महागणाधिपतये नमः यज्ञोपवितार्थे पुष्पै पूजयामि ओम गन्धद्वारान्द्रादर्शां नित्यभुष्टां करेशनीं ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोमह्वये श्रियं श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीगन्धं परिकल्पयामि कुङ्कुमाविलेपनं समर्पयामि हरिद्राचूर्णं समर्पयामि अक्षतानावलं कृत्वा इति पुष्पै पूजयामि महागणाधिपतये नमः नानाविध परिमल सुगंध परिमल पुष्पत्रये पूजयामि ओम सुमुखाय नमः ओम जगद्रक्षाय नमः ओम विराट रूपाय नमः ओम जगन्मयाय नमः ओम ज्योतिर्मयाय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम बालचन्द्राय नमः ओम जगद्गुरवे नमः ओम प्रपंचकारकाध्यक्षाय नमः ओम सूर्यचन्द्राग्निलोचनाय नमः ओम श्वेतवर्णाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम पंचवक्त्राय नमः ओम निरामयाय नमः ओम सर्वाभीष्टप्रदाय नमः ओम सर्वकार्याग्रपूजिताय नमः ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः षोडश नाम पुष्पपूजां समर्पयामि वनस्पत्युद्भवैर्दिव्यैर्नानागन्धैः संयुतम् आग्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां श्रीमन्महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि साध्यन्द्रवर्तसंयुक्तं वह्निनायोजितं प्रियं गृहानमङ्गलं दीपं त्रैलोक्याद्रविरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि
देवाय परमात्मने त्राहि मां नरकाद्घोरा दिव्यज्योतिर्नमोऽस्तुते श्रीमन्महागणाधिपतये नमः साक्षात् धूपमाग्रापयामि सूर्यभगवान् देवता दीपं दर्शयामि दीपं धूपं नैवेद्यं कण्ठशतकरकर्जूरान्नारिकेलसमन्वितम् आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अमृतमस्तु अमृतो वस्त्रडवसे श्रीमन्महागणाधिपतये नमः ओं प्राणाय स्वाहा ओं अपानाय स्वाहा ओं व्यानाय स्वाहा ओं उदानाय स्वाहा ओं समानाय स्वाहा मध्ये मध्ये उदकपानीयं समर्पयामि अमृतापिधानमसे उत्तरापोष्णं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि पूगे बलैस्य कर्पूरैर्नागवल्ले दलैर्युतं मुक्ताचूर्णं समायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दाता दातॄणां भुवनस्य स्पतिर्देवकं सविताराभिमातिशाम् इमं यज्ञमश्विनो बृहस्पतिर्देवापान्तु यजमानं निर्ददातु श्रीमन्महागणाधिपतये नमः दाशक्ति दक्षिणासेतताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसो अनन्तपुण्यफलदं तदशान्तिं प्रयच्छ मे ॐ सुमुखच्चैकदन्तच्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरच्च विकटविघ्नराजो घनाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षोपालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णा हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे ततः सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते श्रीमन्महागणाधिपतये नमः विद्यान्नपूर्वकनमस्कारान् समर्पयामि यस्य स्मृत्याजयानि कानि च पापानि ये तज्जन्म कृतानि च तानि तानि प्रणश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माणां पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सलः अन्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षो श्रीमन्महागणाधिपतये नमः आत्मप्रदक्षिणपञ्चनमस्कारान् त्रयं समर्पयामि यस्य स्मृत्या च नामोक्त्या तव पूजाक्रियादेषु न्यूनं सम्पूर्णतां याते सद्यो वन्दे घनाधिपम् मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं घनाधिप यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तुते अनया ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजया च भगवान् सर्वात्मक सर्वं श्रीमहा गणाधिपति सुप्रीतो वरदो भूत्वा उत्तरे शुभ कर्मण्य अविघ्न मस्तिति भवन्तो ब्रुवन्तु उत्तरे शुभकर्मण्य विघ्नमस्तु श्रीमन्महागणाधिपतिपादप्रसादं शिरसां धारयामि शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिये आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति यज्ञेन यज्ञमजनयन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः यदा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थमिति पुनरागमनाय च ॐ शान्ति शान्ति शान्तिः कर्ताय गायत्र्या अपसव्यं कृत्वा